Presented by Preeti Films. Music by Manish Jaswal. Preeti Films Recording Studio, Chiraiya. पीके आइले पालो से बोलेला बात बिखाना पीके आइले पालो से रोज लहर मारा तारे पीके आइले पालो से बोलेला बात बिखाना पीके आइले पालो से बोलेला बात बिखाना भातार साला ढोरी के बनवले बाजी खाना भातार साला ढोरी के बनवले बाजी खाना पीके आऊं जाऊं बोले बने तिलो बिखाना पीके आऊं जाऊं खाना भातार साला ढोरी के बनवले बाजी खाना बनवले बाजी खाना भातार साला ढोरी के बनवले बाजी खाना अगुआ मुदैया हमें दिहले फसाई हो अगुआ मुदैया अगुआ मुदैया हमें दिहले फसाई जननी न मरदा पिया करा भेटाई पिया करा भेटाई पिया करा भेटाई हौवे न लंबा बावे भर बिताना हौवे न लंबा हौवे न लंबा हौवे न लंबा बावे भर बिताना हौवे न लंबा बावे भर बिताना भातार साला ढोरी के बनवले बाजी खाना भातार साला ढोरी के बनवले बाजी खाना भातार साला ढोरी के बनवले बाजी खाना बनवले बाजी खाना का हम बताई सखी अपन हाल रे का हम बताई का हम बताई सखी अपन हाल रे दिनेश के संग है बिगड़ले बचाल रे बिगड़ले बचाल रे बिगड़ले बचाल रे तूफान मेल रंभू देखी देखी सिखाना तूफान अजय तूफान निदेश देखी देखी सिखाना तूफान निदेश देखी देखी सिखाना भातार साला ढोरी के बनवले बाजी खाना भातार साला ढोरी के बनवले बाजी खाना Preeti Films Recording Studio, Chiraiya.